नमस्कार दर्शक बंधु शुभ सकाळ। आज हूँ अक्टोबर मास 20 तारिख सोमवार। आज मु आपण पाखु ओडिशा तथा देश विदेशर किछि बछा बछा गुरुत्वपूर्ण खबर नै कर आसी। जे खबर गुड़िक आपण माने जानिबा निहाती जरूरी। तेबे सेथि मध्यरे सुभद्रा योजना, पीएम किसान योजना, इश्रम कार्ड, राशन कार्ड, आजिर पाणीपाग, सुना दर, पेट्रोल दर भली बहुत सारा खबर रहिछि। सेथि पय भिडियोटी को शेष होय देखंतु। ता सहित आपण न्यूज को केउ जिल्लार देखुचंती हमकु तळे कमेंट माध्यम रे जणांतु एवं चैनल ले नुवा करथिले दया कर चैनल टी को एबे सब्सक्राइब कर दियंतु। पाखर आस्तुवा बेल आइकन को प्रेस कर रखंतु जहा फଳରେ भली गुरुत्वपूर्ण खबर आसिले आपण सर्वप्रथमे नोटिफिकेशन जरिए पाई परिबे। तेबे आ डेरी न करि चलंतु खबर उपरे नजर पकाइबा। आजिर प्रथम खबर, सुभद्रा टंका पाइबेनी ही महिला, नुवा नियम आनिले सरकार। जानंतु कोन कहउछि नुवा नियम। तेबे आउ मिलिबनी सुभद्रा टंका। पुणी जारी हेला नुवा गाइडलाइन। आपनक टंका बंद हेबा गुरु जानि नियंतु कोन कहउछि नुवा नियम, कोन आसी नुवा अपडेट, कोन आपण भी एही लिस्ट रे रहिसंती कि। तेबे एनिके 18000 टंका वृत्ति पाउथिले आउ मिलिबनी सुभद्रा टंका। वार्षिक 18000 टंका अधिक वृत्ति पाउथिले आपण सुभद्रा योजना रे लाभ उठाई परिबे नहीं। आपण मध्य अयोग्य हिताधिकारी लिस्ट रे शामिल होई परंती। उच्च शिक्षा विभाग और एसटी तथा एससी विभाग रो सचिवक पाखरे चिठी पठा जायछि। एने रिपोर्ट देया पई खुआ जायछि। दुई विभाग को रिपोर्ट मागिछंती महिला और शिशु विकास विभाग। रिपोर्ट आसिया परे ए दिगरे कार्यानुष्ठान निया जिवो। तो दर्शक बंधु चलंतु नजर पकाइबा परवर्ती खबर पे। सोमवार अर्थात आज दीपावली छुट्टी घोषणा कले राज्य सरकार। तेबे आज अर्थात 20 तारिख सोमवार सारा देश रे दीपावली छुट्टी रहिबो। दीपावली छुट्टी नै राज्य सरकार घोषणा करछंती। दीपावली पालन नै पूर्वरु मुक्ति मंडप रे घोषणा होईछि। 20 तारिख अर्थात आज दीपदान एवं पोया श्राद्ध पाळिबाकू मुक्ति मंडप पंडित सभा पक्षरु कुआ जायछि। तेबे आज अर्थात 20 तारिख सोमवार सारा देश रे दीपावली छुट्टी रहिबो। दीपावली छुट्टी नै राज्य सरकार घोषणा करछंती। तो दर्शक बंधु चलंतु नजर पकाइबा परवर्ती खबर पे। खाता को बसिला अंत्योदय गृह योजनार प्रथम किस्ती। मुख्यमंत्री मोहन माझी देले बड़ भेटी। तेबे मुख्यमंत्री अंत्योदय गृह योजनार प्रथम किस्ती रे प्रत्येक हिताधिकारी को आसंता काली 40000 टंका प्रदान कर जायछि। तेबे मुख्यमंत्री अंत्योदय गृह योजनार प्रथम किस्ती रे अर्थ जमा करछंती। आसंता काली 40000 टंका प्रदान करछंती मुख्यमंत्री मोहन चरण माझी। एहा पर द्वितीय किस्ती रे 65000 टंका एवं तृतीय किस्ती रे 15000 टंका देया पई निर्देश रहिछि। सबुठारु गुरुत्वपूर्ण कथा होछि घर निर्माण कार्य 4 मास भितर समाप्त कले अतिरिक्त 20000 टंका एवं 6 मास भितर समाप्त कले 10000 टंका प्रोत्साहन राशि भाबरे मिलिबो। राज्य सरकार को एही योजना रे मोट 5 लाख हिताधिकारी को शामिल करिवार लक्ष्य रखिसंती। एथि पई प्रथम पर्याय रे 60000 एवं द्वितीय पर्याय रे 50000 हिताधिकारी को चयन कर जायछि। तो दर्शक बंधु चलंतु नजर पकाइबा परवर्ती खबर पे। आसंता 24 घंटा मध्ये झड़ किबा वज्रपात नै पाणीपाग विभाग रो पूर्वानुमान। आज पई 17 जिल्ला को हेला हाई अलर्ट। तेबे आगामी 3 दिन मध्ये राज्य रे केतक स्थान रे झड़ किबा वज्रपात और पवन नै चेतावनी जारी करछि पाणीपाग विभाग। सेपरि आसंता 24 घंटा मध्ये झड़ किबा वज्रपात और पवन को नै बालेश्वर, भद्रक, जाजपुर, कटक, खोर्धा, पुरी, केन्द्रापड़ा, जयसिंहपुर, नयागढ़, गंजाम, गजपति, कंधमाल, कलाहांडी, रायगढ़, नवरंगपुर, कोरापुट और मालकानगिरी जिला एही सब जिल्ला रे गोटे किबा दुईटी स्थान रे प्रबल अति प्रबल वर्षा सहित घंटा प्रति 30 ରୁ 40 किलोमीटर बेगर पवन मध्ये बहि पारे। सेपरि आसंता काली पई मध्ये झड़ किबा वज्रपात और पवन को नै 14टी जिल्ला को येलो वार्निंग जारी करछि पाणीपाग विभाग। तो दर्शक बंधु चलंतु नजर पकाइबा परवर्ती खबर पे। 23 तारिख पर्यंत ओडिसा रे बैंक रे झुलिबो ताला। जानंतु दिवाली रे केते दिन बैंक बंद रहिबो। अक्टोबर मास रे बैंक गुडी को पई सर्वाधिक छुट्टी रहिछि। 19 अक्टोबर रविवार दिन सारा देश रे बैंक गुडी को बंद रहिथिला। सेही परि अक्टोबर 20 तारिख अर्थात आज सारा देश रे बैंक गुडी को बंद रहिबो। बैंक बंद हेबार मुख्य कारण होछि दीपावली, नरक चतुर्दशी एवं काली पूजा पई बैंक गुडी को बंद रखा जिवो। अक्टोबर मास रे बैंक गुडी को पई सर्वाधिक छुट्टी रहिछि। 19 अक्टोबर रविवार दिन सारा देश रे बैंक गुडी को बंद रहिथिला। बैंक बंद हेबार मुख्य कारण होछि दीपावली, नरक चतुर्दशी एवं काली पूजा पई बैंक गुडी को बंद रखा जिवो। खबर सहज हेबो जमी डिमार्केशन। बारंबार आ दौड़िया को पड़िबोनी तहसील कार्यालय। तेबे जमी डिमार्केशन पई ऑनलाइन आवेदन कले तारीख मिलिबो। डिमार्केशन पई आ बारंबार तहसील ऑफिस दौड़िया को पड़िबोनी। तेबे एनिकी जमी डिमार्केशन पई ऑनलाइन आवेदन कले तारीख मिलिबो। सेही दिन तहसील अधिकारी अमीन एवं पुलिस आसी करिवे आपनकर जमीर डिमार्केशन। एथि पई प्रथमे राजस्व विभाग रो ऑनलाइन साइट को जिबाक पड़िबो। सेथिरे मोबाइल नंबर पंजीकरण करी डिमार्केशन पई आवेदन करिबाको हेबो। परे आवश्यक जमी कागज पत्र सहित फी देबाको पड़िबो। आवेदन सबमिट करिया परे तहसीलदार आपनकर आवेदन करी जांचकारी मोबाइल नंबर को निर्धारित तारीख को मेसेज रे जणाई दिबो। सेही दिन तहसील अधिकारी एवं अमीन आसी आपनकर जमीर डिमार्केशन करिवे। तो दर्शक बंधु चलंतु नजर पकाइबा परवर्ती खबर पे। सामान्य ह्रास पाइले पेट्रोल एवं डीजेल दर। जानंतु केते रहिछि आपनकर शहर दाम। तेबे आज सकाळ सकाळ प्रमुख शहर गुडी करे पेट्रोल एवं डीजेल दाम रे परिवर्तन होइछि। किछि शहर दाम अपरिवर्तित रहिछि। तेबे आज भुवनेश्वर रे पेट्रोल दर 100 टंका 57 पैसा रहिथिया बेले डीजेल दाम लिटर पिछा 92 टंका 55 पैसा रहिछि। दिल्ली रे पेट्रोल दर लिटर पिछा 94 टंका 77 पैसा एवं डीजेल दर 87 टंका 67 पैसा होइछि। मुंबई रे पेट्रोल दर लिटर पिछा 103 टंका 50 पैसा होइथिया बेले डीजेल दाम लिटर पिछा 90 टंका 3 पैसा रहिछि। तो दर्शक बंधु चलंतु नजर पकाइबा परवर्ती खबर पे। दीपावली पई पुलिस रो बड़ चेतावनी। दीपावली रे मद पी गाड़ी चलाइले हेबो कार्यानुष्ठान। तेबे दीपावली पई पुलिस रो बड़ चेतावनी। दीपावली रे मद पी गाड़ी चलाइले चालकों को अटक रखा जिवो। एनै सूचना दैछि पुलिस विभाग। सेतिकिनु एवं गाड़ी को जब्त करे पीसीआर भ्यान नै निया जिवो। सबु थाना रे पेट्रोलिंग भ्यान को अलर्ट रहिबाको मध्ये निर्देश दिएछि। अन्य पक्षरे बेआईन बाण बिकिले कड़ा कार्यानुष्ठान ग्रहण करा जिवो। एनै सूचना दैछन्ते डीसीपी जगमोहन मीना। अन्य पक्षरे भुवन
ଭୁବନେଶ୍ୱର ରାତି 9ଟା ପରେ ବାଣ ଫୁଟାଇବା ଉପରେ ପୁଲିସର କଟକଣା ଲଗାଯାଇଛି। ଏହାଛଡ଼ା ଉଚ୍ଚ ଶବ୍ଦ ସମ୍ପନ୍ନ ବାଣ ଫୁଟାଇଲେ ମଧ୍ୟ କଡ଼ା କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ଗ୍ରହଣ କରାଯିବ। ତ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଚାଲନ୍ତୁ ନଜର ପକାଇବା ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଉପରେ। ଅକ୍ଟୋବରରେ ମାଡ଼ି ଆସୁଛି ଦୁଇଟି ବଡ଼ ବାତ୍ୟା। ଏହିସବୁ ଜିଲ୍ଲାକୁ ଜାରି ହେଲା ହାଇ ଆଲର୍ଟ। ତେବେ ଅକ୍ଟୋବର ଆସିଲେ ଓଡ଼ିଶାକୁ ମାଡ଼ି ଆସି ବାତ୍ୟାର ଭୟ, କାରଣ ଅକ୍ଟୋବର ମାସରେ 1999ର ମହାବାତ୍ୟାକୁ ଆଜି ଯାଏଁ ଏକାଧିକ ପ୍ରଳୟଙ୍କରୀ ବାତ୍ୟା ଓଡ଼ିଶାକୁ ପ୍ରଭାବିତ କରିଛି। ତେବେ ବଙ୍ଗୋପସାଗରରେ ଏହି ଅକ୍ଟୋବରରେ ଦୁଇଟି ବାତ୍ୟା ସୃଷ୍ଟି ହେବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ଏନେଇ ପୂର୍ବାନୁମାନ କରିଛି ଆମେରିକାର ଜିଏଫଏସ୍ ମଡେଲ। ଗୋଟିଏ ବାତ୍ୟା ଆନ୍ଧ୍ରପ୍ରଦେଶ ମୁହାଁ ହେବାର ସମ୍ଭାବନା ଥିବାବେଳେ ଆଉ ଗୋଟିଏ ବାତ୍ୟା ତାମିଲନାଡୁ ମୁହାଁ ହେବ। ଏହି ଦୁଇଟି ବାତ୍ୟା 1999 ମହାବାତ୍ୟା ପରି ଶକ୍ତିଶାଳୀ ହୋଇଥିବା ଆକଳନ କରାଯାଉଛି। 21 ତାରିଖ ସୁଦ୍ଧା ଏହା ଦକ୍ଷିଣ ପୂର୍ବ ବଙ୍ଗୋପସାଗରରେ ଲଘୁଚାପ କ୍ଷେତ୍ର ସୃଷ୍ଟି ହେବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ଏନେଇ ପୂର୍ବାନୁମାନ କରିଛି ପାଣିପାଗ ବିଭାଗ। କିନ୍ତୁ ଓଡ଼ିଶା ପାଇଁ କୌଣସି ପ୍ରକାର ସତର୍କ ସୂଚନା ଜାରି କରାଯାଇ ନାହିଁ। କିନ୍ତୁ 21 ତାରିଖ ପୂର୍ବରୁ ମତ୍ସ୍ୟଜୀବୀମାନଙ୍କୁ ସମୁଦ୍ର ଉପକୂଳକୁ ଫେରିବାକୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦିଆଯାଇଛି। ଲଘୁଚାପ ସୃଷ୍ଟି ହେବା ପରେ ତୀବ୍ରତା ନେଇ ଆକଳନ କରିହେବ। ଏନେଇ ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି ଆଇଏମ୍ଡି ଡିଜି ମୃତ୍ୟୁଞ୍ଜୟ ମହାପାତ୍ର। ତ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଚାଲନ୍ତୁ ନଜର ପକାଇବା ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଉପରେ। ଆଜି ସାଇବର ସୁରକ୍ଷା ଅଭିଯାନର ଶୁଭାରମ୍ଭ କରିବେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ। ତେବେ ଓଡ଼ିଶା ସରକାର ଅକ୍ଟୋବର 19 ତାରିଖ ଅର୍ଥାତ୍ ରବିବାର ଦିନ ସାଇବର ସୁରକ୍ଷା ଅଭିଯାନ ଆରମ୍ଭ କରିବେ। ସାଇବର ସୁରକ୍ଷା ସଚେତନ ଅଭିଯାନ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ 1 ମାସ ଧରି ଚାଲିବ ଏବଂ ନଭେମ୍ବର 17 ତାରିଖ ଦିନ ଏହି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଶେଷ ହେବାକୁ ଯାଉଛି। ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ ଆଜି ସକାଳ 11ଟାରେ କଳିଙ୍ଗ ଷ୍ଟାଡିୟମରେ ସାଇବର ସୁରକ୍ଷା ଅଭିଯାନ ଶୁଭାରମ୍ଭ କରିବେ। ଏହି ଅଭିଯାନର ମୁଖ୍ୟ ଲକ୍ଷ୍ୟ ହେଉଛି ସାଇବର ସୁରକ୍ଷା ଉପରେ ସଚେତନତା ପ୍ରସାର କରିବା। ଖବର ସହଜ ହେବ ଜମି ଡିମାର୍କେସନ, ବାରମ୍ବାର ଆଉ ଦୌଡ଼ିବାକୁ ପଡ଼ିବନି ତହସିଲ କାର୍ଯ୍ୟାଳୟ। ତେବେ ଜମି ଡିମାର୍କେସନ ପାଇଁ ଅନଲାଇନରେ ଆବେଦନ କଲେ ତାରିଖ ମିଳିବ। ଡିମାର୍କେସନ ପାଇଁ ଆଉ ବାରମ୍ବାର ତହସିଲ ଅଫିସ ଦୌଡ଼ିବାକୁ ପଡ଼ିବନି। ତେବେ ଏଣିକି ଜମି ଡିମାର୍କେସନ ପାଇଁ ଅନଲାଇନରେ ଆବେଦନ କଲେ ତାରିଖ ମିଳିବ। ସେହିଦିନ ତହସିଲ ଅଧିକାରୀ, ଅମିନ ଏବଂ ପୁଲିସ ଆସି କରିବେ ଆପଣଙ୍କର ଜମିର ଡିମାର୍କେସନ। ଏଥିପାଇଁ ପ୍ରଥମେ ରାଜସ୍ୱ ବିଭାଗର ଅନଲାଇନ ସାଇଟକୁ ଯିବାକୁ ପଡ଼ିବ। ସେଥିରେ ମୋବାଇଲ ନମ୍ବର ପଞ୍ଜୀକରଣ କରି ଡିମାର୍କେସନ ପାଇଁ ଆବେଦନ କରିବାକୁ ହେବ। ପରେ ଆବଶ୍ୟକୀୟ ଜମି କାଗଜ ପତ୍ର ସହିତ ଫି ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ଆବେଦନ ସବମିଟ୍ କରିବା ପରେ ତହସିଲଦାର ଆପଣଙ୍କ ଆବେଦନ କରି ଯାଞ୍ଚକାରୀ ମୋବାଇଲ ନମ୍ବରକୁ ନିର୍ଦ୍ଧାରିତ ତାରିଖକୁ ମେସେଜରେ ଜଣାଇଦେବ। ସେହିଦିନ ତହସିଲ ଅଧିକାରୀ ଏବଂ ଅମିନ ଆସି ଆପଣଙ୍କର ଜମିର ଡିମାର୍କେସନ କରିବେ। ତ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଚାଲନ୍ତୁ ନଜର ପକାଇବା ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଉପରେ। ସାମାନ୍ୟ ହ୍ରାସ ପାଇଲେ ପେଟ୍ରୋଲ ଏବଂ ଡିଜେଲ ଦର, ଜାଣନ୍ତୁ କେତେ ରହିଛି ଆପଣଙ୍କ ସହରର ଦାମ। ତେବେ ଆଜି ସକାଳୁ ସକାଳୁ ପ୍ରମୁଖ ସହରଗୁଡ଼ିକରେ ପେଟ୍ରୋଲ ଏବଂ ଡିଜେଲ ଦାମରେ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇଛି। କିଛି ସହରରେ ଦାମ ଅପରିବର୍ତ୍ତିତ ରହିଛି। ତେବେ ଆଜି ଭୁବନେଶ୍ୱରରେ ପେଟ୍ରୋଲ ଦର 100 ଟଙ୍କା 57 ପଇସା ରହିଥିବା ବେଳେ ଡିଜେଲ ଦାମ ଲିଟର ପିଛା 92 ଟଙ୍କା 55 ପଇସା ରହିଛି। ଦିଲ୍ଲୀରେ ପେଟ୍ରୋଲ ଦର ଲିଟର ପିଛା 94 ଟଙ୍କା 77 ପଇସା ଏବଂ ଡିଜେଲ ଦର 87 ଟଙ୍କା 67 ପଇସା ହୋଇଛି। ମୁମ୍ବାଇରେ ପେଟ୍ରୋଲ ଦର ଲିଟର ପିଛା 103 ଟଙ୍କା 50 ପଇସା ହୋଇଥିବା ବେଳେ ଡିଜେଲ ଦାମ ଲିଟର ପିଛା 90 ଟଙ୍କା 3 ପଇସା ରହିଛି। ତ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଚାଲନ୍ତୁ ନଜର ପକାଇବା ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଉପରେ। ଦୀପାବଳି ପାଇଁ ପୁଲିସର ବଡ଼ ଚେତାବନୀ, ଦୀପାବଳିରେ ମଦ ପିଇ ଗାଡ଼ି ଚଳାଇଲେ ହେବ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ। ତେବେ ଦୀପାବଳି ପାଇଁ ପୁଲିସର ବଡ଼ ଚେତାବନୀ, ଦୀପାବଳିରେ ମଦ ପିଇ ଗାଡ଼ି ଚଳାଇଲେ ଚାଳକଙ୍କୁ ଅଟକ ରଖାଯିବ। ଏନେଇ ସୂଚନା ଦେଇଛି ପୋଲିସ ବିଭାଗ। ସେତିକି ନୁହେଁ ବରଂ ଗାଡ଼ିକୁ ଜବତ କରି ପିସିଆର ଭ୍ୟାନ୍ ନେଇ ନିଆଯିବ। ସବୁ ଥାନାରେ ପେଟ୍ରୋଲିଂ ଭ୍ୟାନ୍କୁ ଆଲର୍ଟ ରହିବାକୁ ମଧ୍ୟ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦିଆଯାଇଛି। ଅନ୍ୟପକ୍ଷରେ ବେଆଇନ ବାଣ ବିକିଲେ କଡ଼ା କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ଗ୍ରହଣ କରାଯିବ। ଏନେଇ ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି ଡିସିପି ଜଗମୋହନ ମୀନା। ଅନ୍ୟପକ୍ଷରେ ଭୁବନେଶ୍ୱର ରାତି 9ଟା ପରେ ବାଣ ଫୁଟାଇବା ଉପରେ ପୁଲିସର କଟକଣା ଲଗାଯାଇଛି। ଏହାଛଡ଼ା ଉଚ୍ଚ ଶବ୍ଦ ସମ୍ପନ୍ନ ବାଣ ଫୁଟାଇଲେ ମଧ୍ୟ କଡ଼ା କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ଗ୍ରହଣ କରାଯିବ। ତ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଚାଲନ୍ତୁ ନଜର ପକାଇବା ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଉପରେ। ଅକ୍ଟୋବରରେ ମାଡ଼ି ଆସୁଛି ଦୁଇଟି ବଡ଼ ବାତ୍ୟା। ଏହିସବୁ ଜିଲ୍ଲାକୁ ଜାରି ହେଲା ହାଇ ଆଲର୍ଟ। ତେବେ ଅକ୍ଟୋବର ଆସିଲେ ଓଡ଼ିଶାକୁ ମାଡ଼ି ଆସି ବାତ୍ୟାର ଭୟ, କାରଣ ଅକ୍ଟୋବର ମାସରେ 1999ର ମହାବାତ୍ୟାକୁ ଆଜି ଯାଏଁ ଏକାଧିକ ପ୍ରଳୟଙ୍କରୀ ବାତ୍ୟା ଓଡ଼ିଶାକୁ ପ୍ରଭାବିତ କରିଛି। ତେବେ ବଙ୍ଗୋପସାଗରରେ ଏହି ଅକ୍ଟୋବରରେ ଦୁଇଟି ବାତ୍ୟା ସୃଷ୍ଟି ହେବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ଏନେଇ ପୂର୍ବାନୁମାନ କରିଛି ଆମେରିକାର ଜିଏଫଏସ୍ ମଡେଲ। ଗୋଟିଏ ବାତ୍ୟା ଆନ୍ଧ୍ରପ୍ରଦେଶ ମୁହାଁ ହେବାର ସମ୍ଭାବନା ଥିବାବେଳେ ଆଉ ଗୋଟିଏ ବାତ୍ୟା ତାମିଲନାଡୁ ମୁହାଁ ହେବ। ଏହି ଦୁଇଟି ବାତ୍ୟା 1999 ମହାବାତ୍ୟା ପରି ଶକ୍ତିଶାଳୀ ହୋଇଥିବା ଆକଳନ କରାଯାଉଛି। 21 ତାରିଖ ସୁଦ୍ଧା ଏହା ଦକ୍ଷିଣ ପୂର୍ବ ବଙ୍ଗୋପସାଗରରେ ଲଘୁଚାପ କ୍ଷେତ୍ର ସୃଷ୍ଟି ହେବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ଏନେଇ ପୂର୍ବାନୁମାନ କରିଛି ପାଣିପାଗ ବିଭାଗ। କିନ୍ତୁ ଓଡ଼ିଶା ପାଇଁ କୌଣସି ପ୍ରକାର ସତର୍କ ସୂଚନା ଜାରି କରାଯାଇ ନାହିଁ। କିନ୍ତୁ 21 ତାରିଖ ପୂର୍ବରୁ ମତ୍ସ୍ୟଜୀବୀମାନଙ୍କୁ ସମୁଦ୍ର ଉପକୂଳକୁ ଫେରିବାକୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦିଆଯାଇଛି। ଲଘୁଚାପ ସୃଷ୍ଟି ହେବା ପରେ ତୀବ୍ରତା ନେଇ ଆକଳନ କରିହେବ। ଏନେଇ ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି ଆଇଏମ୍ଡି ଡିଜି ମୃତ୍ୟୁଞ୍ଜୟ ମହାପାତ୍ର। ତ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଚାଲନ୍ତୁ ନଜର ପକାଇବା ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଉପରେ। ଆଜି ସାଇବର ସୁରକ୍ଷା ଅଭିଯାନର ଶୁଭାରମ୍ଭ କରିବେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ। ତେବେ ଓଡ଼ିଶା ସରକାର ଅକ୍ଟୋବର 19 ତାରିଖ ଅର୍ଥାତ୍ ରବିବାର ଦିନ ସାଇବର ସୁରକ୍ଷା ଅଭିଯାନ ଆରମ୍ଭ କରିବେ। ସାଇବର ସୁରକ୍ଷା ସଚେତନ ଅଭିଯାନ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ 1 ମାସ ଧରି ଚାଲିବ ଏବଂ ନଭେମ୍ବର 17 ତାରିଖ ଦିନ ଏହି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଶେଷ ହେବାକୁ ଯାଉଛି। ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ ଆଜି ସକାଳ 11ଟାରେ କଳିଙ୍ଗ ଷ୍ଟାଡିୟମରେ ସାଇବର ସୁରକ୍ଷା ଅଭିଯାନ ଶୁଭାରମ୍ଭ କରିବେ। ଏହି ଅଭିଯାନର ମୁଖ୍ୟ ଲକ୍ଷ୍ୟ ହେଉଛି ସାଇବର ସୁରକ୍ଷା ଉପରେ ସଚେତନତା ପ୍ରସାର କରିବା। ଖବର ସହଜ ହେବ ଜମି ଡିମାର୍କେସନ, ବାରମ୍ବାର ଆଉ ଦୌଡ଼ିବାକୁ ପଡ଼ିବନି ତହସିଲ କାର୍ଯ୍ୟାଳୟ। ତେବେ ଜମି ଡିମାର୍କେସନ ପାଇଁ ଅନଲାଇନରେ ଆବେଦନ କଲେ ତାରିଖ ମିଳିବ। ଡିମାର୍କେସନ ପାଇଁ ଆଉ ବାରମ୍ବାର ତହସିଲ ଅଫିସ ଦୌଡ଼ିବାକୁ ପଡ଼ିବନି। ତେବେ ଏଣିକି ଜମି ଡିମାର୍କେସନ ପାଇଁ ଅନଲାଇନରେ ଆବେଦନ କଲେ ତାରିଖ ମିଳିବ। ସେହିଦିନ ତହସିଲ ଅଧିକାରୀ, ଅମିନ ଏବଂ ପୁଲିସ ଆସି କରିବେ ଆପଣଙ୍କର ଜମିର ଡିମାର୍କେସନ। ଏଥିପାଇଁ ପ୍ରଥମେ ରାଜସ୍ୱ ବିଭାଗର ଅନଲାଇନ ସାଇଟକୁ ଯିବାକୁ ପଡ଼ିବ। ସେଥିରେ ମୋବାଇଲ ନମ୍ବର ପଞ୍ଜୀକରଣ କରି ଡିମାର୍କେସନ ପାଇଁ ଆବେଦନ କରିବାକୁ ହେବ। ପରେ ଆବଶ୍ୟକୀୟ ଜମି କାଗଜ ପତ୍ର ସହିତ ଫି ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ଆବେଦନ ସବମିଟ୍ କରିବା ପରେ ତହସିଲଦାର ଆପଣଙ୍କ ଆବେଦନ କରି ଯାଞ୍ଚକାରୀ ମୋବାଇଲ ନମ୍ବରକୁ ନିର୍ଦ୍ଧାରିତ ତାରିଖକୁ ମେସେଜରେ ଜଣାଇଦେବ। ସେହିଦିନ ତହସିଲ ଅଧିକାରୀ ଏବଂ ଅମିନ ଆସି ଆପଣଙ୍କର ଜମିର ଡିମାର୍କେସନ କରିବେ। ତ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଚାଲନ୍ତୁ ନଜର ପକାଇବା ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଉପରେ। ସାମାନ୍ୟ ହ୍ରାସ ପାଇଲେ ପେଟ୍ରୋଲ ଏବଂ ଡିଜେଲ ଦର, ଜାଣନ୍ତୁ କେତେ ରହିଛି ଆପଣଙ୍କ ସହରର ଦାମ। ତେବେ ଆଜି ସକାଳୁ ସକାଳୁ ପ୍ରମୁଖ ସହରଗୁଡ଼ିକରେ ପେଟ୍ରୋଲ ଏବଂ ଡିଜେଲ ଦାମରେ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇଛି। କିଛି ସହରରେ ଦାମ ଅପରିବର୍ତ୍ତିତ ରହିଛି। ତେବେ ଆଜି ଭୁବନେଶ୍ୱରରେ ପେଟ୍ରୋଲ ଦର 100 ଟଙ୍କା 57 ପଇସା ରହିଥିବା ବେଳେ ଡିଜେଲ ଦାମ ଲିଟର ପିଛା 92 ଟଙ୍କା 55 ପଇସା ରହିଛି। ଦିଲ୍ଲୀରେ ପେଟ୍ରୋଲ ଦର ଲିଟର ପିଛା
पिछा 94 टंका 77 पैसा एवं डीजेल दर 87 टंका 67 पैसा होईछि। मुंबई रे पेट्रोल दर लिटर पिछा 103 टंका 50 पैसा होइते बेले डीजेल दाम लिटर पिछा 90 टंका 3 पैसा रहिछि। तो दर्शक बंधु चलନ୍ତୁ नजर पकाइबा परवर्ती खबर पे। दीपावली पई पुलिस रो बड़ चेतावनी। दीपावली रे मद पी गाड़ी चलाइले हेबो कार्यानुष्ठान। तेबे दीपावली पई पुलिस रो बड़ चेतावनी। दीपावली रे मद पी गाड़ी चलाइले चालकों को अटक रखाजिवो एनै सूचना दैछि पुलिस विभाग। सेतिकिनु एवं गाड़ी को जब्त करे पीसीआर भ्यान नै नियाजिवो। सबु थाना रे पेट्रोलिंग भ्यान को अलर्ट रहिबाको मध्ये निर्देश दिएछि। अन्य पक्षरे बेआईन बाण बिकिले कड़ा कार्यानुष्ठान ग्रहण कराजिवो एनै सूचना दैछन्ते डीसीपी जगमोहन मीना। अन्य पक्षरे भुवनेश्वर राति 9टा परे बाण फुटाई उपरे पुलिस रो कटकणा लगा जाइछि। एहा छडा उच्च शब्द संपन्न बाण फुटाइले मध्ये कड़ा कार्यानुष्ठान ग्रहण कराजिवो। तो दर्शक बंधु चलନ୍ତୁ नजर पकाइबा परवर्ती खबर पे। अक्टोबर माडी आसी दुईटी बड़ बात्या। एही सब जिला को जारी हला हाई अलर्ट। तेबे अक्टोबर आसिले ओडिसा को माडी आसी बात्यार भय। कारण अक्टोबर मासरे 1999 महाबात्या को आज एकाधिक प्रलयकारी बात्या ओडिसा को प्रभावित करिछि। तेबे बंगोपसागर एही अक्टोबर दुईटी बात्या सृष्टिबार संभावना रहिछि। एने पूर्वानुमान करिछि अमेरिकार जीएफएस मॉडल। गोटिए बात्या आंध्र प्रदेश मुहा हेबार संभावना थिया बेले आउ गोटे बात्या तमिलनाडु मुहा हेबो। एही दुईटी बात्या 1999 महाबात्या पर शक्तिशाली होतिबा आकलन करा जाउछि। 21 तारिख सुधा या दक्षिण पूर्व बंगोपसागर लघुचाप क्षेत्र सृष्टि हेबार संभावना रहिछि। एने पूर्वानुमान करिछि पाणीपाग विभाग। किंतु ओडिसा पई कोनोसी प्रकार सतर्क सूचना जारी करा जाय नाही। किंतु 21 तारिख पूर्व मत्स्यजीवी मानकु समुद्र उपकूल को फेरिबाकू निर्देश दियाछि। लघुचाप सृष्टि पर तीव्रता नै आकलन करिहेबो एनै सूचना दैछन्ति आईएमडी डीजी मृत्युंजय महापात्र। तो दर्शक बंधु चलନ୍ତୁ नजर पकाइबा परवर्ती खबर पे। आज साइबर सुरक्षा अभियान शुभारंभ करिवे मुख्यमंत्री मोहन चरण माझी। तेबे ओडिसा सरकार अक्टोबर 19 तारिख अर्थात रविवार दिन साइबर सुरक्षा अभियान आरंभ करिवे। साइबर सुरक्षा